भाई। काय होगे, बता ना। जेन जेन इंसान मन कुछ दिन पहिली पताल के झोझो खावत रहिस, आज उनकर लिए पताल ह खोजो हो गे हे। त बे, दिन बादर तो सबो के आथे, एक न एक दिन सबो के भाव बढ़ जाथे। मोर ख्याल से तो लगत हे, आजकल तोर इहाँ तो बाजार ले पताले नइ लात होही। त काय करबे भाई, 200 रुपया रोजी कमाने वाला 100 रुपया किलो म पताल कहाँ से खाए सकबो? नहीं बे कलुआ, तैं तो मोला कहत हस पताल के नाम लेके, अउ तैं लाथस के नहीं, तेला तो बता। हमन तो लाथन भाई, क्यों ना एक ठेलान, लेकिन लाबेच करथन। काबर के पताल बिना तो सागे नइ मिठाय यार। अउ रेमटी, तुमन लाथा नहीं हो? अरे हमर इहाँ तो रोज के 1 किलो पताल के खपत हे रे। अरे दादा रे, रोज के 1 किलो पताल हो, अइसहा बता के तैं मोर जीव ला मत कलवावो रेमटी। हमन तो साले के एके ठो पताल ला सूंघ सूंघ के काम चला लेथन। तुमन तो हई हरे थोड़ा कंजूस बानी, एके ठो म काम चला लेथा। बे त तोर ददा ह पागी खोज खोज के कमाथे, लेकिन खाए पिए बर नइ जानत तुमन। एतेक पैसा ला जोर के काय करिहा रे कलुआ? अरे पैसा ला जोर के बर बिहाव करहूँ, कोनो बढ़िया से डौकी लाहूँ। वाह रे टूरा, अभी ले तोर बर बिहाव के चिंता चढ़ गे। अउ तुमन रे खेसवा, तुमन काबर नइ लावा पताल? हमर घर के स्थिति ह खराब हे वो रेमटी। तहीं ह थोड़ा दया दिखा दिए कर, तुमन 1 किलो जो रोज पताल लेके आथा, ओमा के दू ठो कम से कम दे दिए करो। ले ठीक हे खरखेसवा, मुँह का मत अंदुरा, मैं ह ना पहुँचा दे करहूँ। वो रेमटी पहुँचा दे करबे वो, हमर स्थिति अति खराब हे। पताल वाले, पताल वाले, पताल वाले, ले पताल ले, ले पताल। ले ना बे खरखेसवा, तहूँ चिल्ला ना अइसे हे, तब तो बेचाही बे। मोला चिल्लाए म शरम लगत हे बे। त तो भई गे, ते तो बेच डारे पताल। ते न बे, दू दिन तोर संग म घूमहूँ, त धीरे धीरे करके सीख जाहूँ। त जोर जोर से चिल्ला ना बे, पताल ले, पताल ले कहिके, त तो सीखबे। ले पताल, ले, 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 ले पताल। जमत हे रे कलुआ भाई। जमत हे, जमत हे, धीरे से पूरा जम जाही। देखत हव गा संगवारी हो, बढ़ते महंगाई को देखते हुए का का धंधा करे बर लागत हे तेला। पताल बेच के हमन पताल खाबो, तेला तो पहिली सोच। काबर के अइसे तो पताल खरीदे के हमन के औकात नइ हे। अबे तोरे खरखेसवा, हमन पताल बेचे के नवा बिजनेस चालू करे हन। ले अबे, जल्दी जल्दी चिल्ला, तभे बेचाही हमन के पताल, नइ तो चुप रहे म कुछु नइ होवय। ले ले, ले ले, ले ले, ले ले पताल ले, पताल ले ले वो पताल। अरे दादा रे, अब तैं पूरा सीख गे बेचे बर रे। अरे ये गुड्डू हुआ, कइसे दिया रे तुमन पताल के किलो? दरअसल बात ए हे भौजी कि हमन पताल ला किलो म नइ बेचत हन। बात तो तैं सही कहत हस गुड्डू, ये पताल ह तो तुमन के बड़े बड़े दिखत हे। ददा, एतका बड़ बड़ पताल तो मैं कभू नइ देखे हूँ, अपन जिंदगी म पहिली बार देखत हूँ। एकर पहिली कभू 100 रुपए किलो म पताल खाए हस? नहीं तो गुड्डू, नहीं तो खाए हन 100 रुपए किलो म। हाँ, इही वजह हे, अब पताल तको का काट काट के बेचे बर लगत हे। अब तुही मन बतावा भौजी, तुमन ला कई ठो कट पीस चाहिए तेला? एक ठो कट पीस के 20 रुपए पड़ही। भइगे, मोला साग म पताले नइ डालना हे। ए, तुमन अलकरहा गोठ गोठियाथा भौजी, पताल बिना कइसे साग ह मिठाही वो? त तुमन तो आंय बांय कीमत बोलत हा। त कइसे करिहा भौजी, मंडिया ले आंय बांय कीमत म आथे, त हमू ला आंय बांय कीमत म बेचे बर लागत हे। दू चार पैसा हमन नइ कमाबो, त काहे के धंधा? तुही मन बतावा ना। बस गुड्डू हो, बस, नइ चाहिए मोला पताल। मैं तो पताल देख डारे ना, वही ह बहुत बड़ी बात हे। नहीं तो तुमन के पहिली ना कई जने साग भाजी बेचे वाले मन आ गे अउ चल दिस, कोई पताल नइ धर रहिस। मैं तो पताले देखे बर घर से बाहर निकले हूँ, बस मोर काम होगे, अब मैं जात हूँ। गे रे खरखेसवा, हमन के बिजनेस ह चौपट हो जाही का भाई? इतना महंगा म हमन पताल खरीद के लाए हन, कोनो खरीदइया नइ हे। पीछू नइ हटन रे खरखेसवा, हमू मन, हमन अपन पताल का बेच के रहिबो, साले का कइसे नइ बेचाही देखत हन। तैं चुप रहिबे रे कलुआ, अब मोला बेचन दे, कइसे नइ बेचाही देखत हन। लेवा न गा पताल, हमर पताल ला ले लेवा न गा, कोनो ले लेवा न गा। साले तैं ना अइसहा रोए गाए वाला चिल्लाबे त अउ नइ लेबे कोनो। इसनेहे म तो लिही रे कलुआ भाई, देखबे ना, सोग लगही त। पताल ले लेवा न गा, पताल ले लेवा। ए दादा, देख तो रे, हमन ला तो पताल बेचत रेमटी ह देख डारिस। अच्छा, त तुमन के यही हरे औकात, अब समझे हम हैं। देख रेमटी, तोर ढकोसला का तत्ता अपने पास रखे रहो, कोई भी धंधा छोटे बड़े नइ होय, समझ में आइस? हमन तो कम से कम पताल बेचत हन, तोर तो पताल खरीदे के तको औकात नइ हे। भले तैं मुंह में लबर लबर कर लेथस कि हमर घर में रोज के 1 किलो पताल के खपत हे कहिके, बाकी तोर पताल लेके औकात नइ हे, मैं जानत हंव। हव, सही कहत हे कलुआ भाई ह, तोर औकात नइ हे पताल खरीदे के। अरे मैं चाहों ना त पताल के संग में मैं तुमन ला भी खरीद सकत हंव। गांव में जानथस नहीं, मैं बड़ गौंटिया के बेटी हंव, मोर बाबू के पूरा गांव भर में नाम चलथे, समझ में आइस? काम कर त ओ रेमटी, तैं हमन ला मत खरीद, हमन के पताल बस ला खरीद के बता देवो, त मैं जान डारहूं। ए, बस, बोल रे तुमन के पताल कतेक के हे तेला। वइसे तो हमन के पताल ह ना 600 रुपया 83 पैसा के हे, लेकिन 83 रुपया का छोड़, त 600 रुपया दे दे। बस, चल पताल का मोर घर में छोड़, अब पैसा ले अउ निकल एमेर ले। हाँ, ये हुई ना गौटिया के बेटी वाली बात। कइसे रे खेरखेसवा, हमन तो यही चाहत रहेन ना। हाँ भाई कलुआ, अब हमन के पताल बेचा गे, अब हम हो गेन फुरसत। चल, एकर घर में पताल ला छोड़ देथन अउ पैसा ले लेथन।